नमस्कार प्रणाम। बहुत बहुत स्वागत बा आप सबका हमारा चैनल कवि की रचना में। आज बहुत दिन बाद भाई लोग आप लोग खातिर एगो सुंदर मैटर लेके आईनी हम। उम्मीद बा बहुत अच्छा लगी। ट्रैक बता दी थी पहले ही। पियर फराक वाली पवन सिंह का गर्दा मचावत बा जवन एकदम लगन में बजत बा एकदम झाड़ के, वही गाना पे एकदम बहुत सुंदर मैटर लेके आयल बानी। उम्मीद बा आप लोग के अच्छा लगी। गाना कैसन बा आगे आप लोग सुनब। तो पहले लेडीज का बोल बा, रहिया ना चलल जाला पहुआ में पड़ल छाला, सुनाए बम तू तो आगे आगे दौड़ल जाला। ओकरा बाद सिंगर गाई, अरे सुना एगो काम करा बाबा को ध्यान धरा, और सब कर करेला उपकार बाबा डमरुआ वाला। सुइया क चढ़ जइबू पहाड़ बाबा डमरुआ वाला, सब कर करेला उपकार बाबा डमरुआ वाला, तोहरो करई है बेड़ा पार बाबा डमरुआ वाला। तो भाई लोग आप लोग के मुखड़ा कैसा लगल हो, उम्मीद बा बहुत अच्छा लगल हुई। तो जे भाई के चाहिए कमेंट करी, आप सब जल्द से जल्द संपर्क करी जे भाई की पूरा गाना चाहता। और ऐसे सुंदर सुंदर मैटर हम हमेशा आप लोग के बीच में लेके आओ के प्रयास करब। तो चैनल के सब्सक्राइब करें, वीडियो अच्छा लगल हो तो लाइक करें, शेयर करें। आप फिर मिले एगो शानदार मैटर के साथ, तब तक खातिर जय हिंद।